तीन तरीके के एक्टिंग करथे ज्यादातर। आजकल एक चौथा टीवी वाला भी आ गया। एक तो होथे नाचा गम्मत वाला एक्टिंग, फुल नाटकी एक्टिंग, जो हमारा आजकल के जतका छत्तीसगढ़ी पिक्चर बनथे ना, सब में वही टाइप के डायलॉग ओवर एक्साइटेड रहते हैं सब। हाँ, एकदम नाचा गम्मत में कैसे डायलॉग बोलथे ना, वैसे। अभी ते कैसे बोलत हस छत्तीसगढ़ी, एकदम नॉर्मल बोलत हस, महू बोलथों नॉर्मल, गाँव में घलो वैसने बोलथे। वो नाचा और लहरा लहरा के थोड़ी सब झन डायलॉग बोलथे यार। हाँ, लमा लमा गोठियाथे। लमा लमा कोई गोठियाथे का? हाँ। एक आध दू झन गोठियाथे, कोई कोई मन। सब झन थोड़ी गोठियाथे, सब तो नॉर्मल डायलॉग बोलथे छत्तीसगढ़ी में। हाँ। लेकिन हमारे हर छत्तीसगढ़ी पिक्चर में देखो तो वैसने लमा लमा के डायलॉग बोलना अभी तक चलत हे। चलथे, चलथे। तो वैसे वाला एक्टिंग नहीं चाहिए मोला। हाँ। नाचा गम्मत वाला। दूसरा, थिएटर वाला एक्टिंग नहीं चाहिए। थिएटर में एक्टिंग करके अलग स्टाइल है डायलॉग बोले के। ओकर कारण का है? थिएटर में दूर तक बैठे हुए आदमी ला सुनाना है, आवाज देना है, हाँ। आवाज देना है, हाँ। अपन एक्सप्रेशन दिखाना है, हाँ। गुस्सा तो जोर से चिल्ला के बोलना है। हाँ। ओमे थोड़ा सा, उहू में थोड़ा नाटकीयता के पुट आथे। हाँ। थिएटर के एक्टिंग में भी। और जितना थिएटर के एक्टर है ना, ये मन सब नाटक, आज के नाटक नहीं करे। ये मन सब नाटक करथे 1960 के जमाना के लिखे हुए नाटक, 1960, 1970 के जमाना में। वो जमाना में जो राजा महाराजा, हाँ। हवलदार ऐसे बना के, हाँ। वही टाइप के कपड़ा घलो पहना के खड़े कर देते हैं स्टेज में। और वही कहानी ला बार बार बनाथे, कोई नवा कहानी खुद लिखथे नहीं। हाँ। जतका नाटककार है यहाँ पर, हाँ। कोई अब अपन कहानी नहीं लिखे। हाँ। वो जो पुराना घिसे पीटे नाटक है, जेला हजारों बार कर चुके, वही नाटक ला करथे। हाँ। और वही स्टाइल में करथे, वही स्टाइल में डायलॉग लिखे रहथे। तो उनकर बोले के तरीका भी वही नाटकीयता के पुट आ जाथे, नाटक वाला आ जाथे। तो वैसने भी कलाकार नहीं चाहिए। तीसरा कलाकार होथे फिल्मी कलाकार, जो राजकुमार, अमिताभ बच्चन ला देख के ओकरे स्टाइल में डायलॉग बोलथे। हो गया, हाँ। हाँ, राजकुमार स्टाइल में डायलॉग बोलना है, या दिलीप कुमार के स्टाइल में बोलना है, या अमिताभ बच्चन के स्टाइल, वो जमाने में यही सब मन, हाँ। एकर स्टाइल में डायलॉग बोलना है, शराब बोलना है, ऐसे ही उठा के उठाना है शराब। हाँ। वो है ना, हाँ। वो फिल्मी एक्टिंग करे। हाँ। तो वो फिल्मी एक्टिंग वाला कलाकार रहे, बहुत जन जो फिल्म देख देख के फिल्मी एक्टिंग सीखे। हाँ। तो मोला ये सब कोई नहीं चाहिए। मैं चाहत रहे हूँ कि मोर दोनों लड़का ऐसे लगे कि next door, boy next door लगे। अपन पड़ोस के लड़का है, बड़ा भाई और छोटा भाई, ओकर छोटा भाई है, और अपन हर घर, मोर घर के लइका मन है। हमारे जैसा है। हमरे घर के लइका, हमरे जैसा है, ऐसे लगे। तो ओकर बर का चाहिए कि कोई भी तरीके के एक्टिंग से इंस्पायर्ड नहीं होना चाहिए।